वचन पूरा करे तो मैं घर नै चालूंगी, नहीं चालूंगी नहीं। राजा उत्तानपाद हाथ जोड़े खड़्या के राणी, सारी शर्त मंजूर कर लूंगा, लेकिन यहाँ मेरा समाज खड़्या है, इस समाज के सामने मेरी बेइज्जती मत ना करे। उधर से बड़ी रानी सुनीति भी आ जाती है। आपस में वार्तालाप होती दोनों बहनों की, लड़ाई मच गई। राजा उत्तानपाद उनके बीच में घिर गया। न्यू बोल्या रै, आज तक 70 साल हो गए, मैं ऐसा राज किया है, लेकिन इसा जुल्म ना देखा किते भी। हाथ जोड़े खड़े दोनों रानियों के बीच में राजा उत्तानपाद। न्यू बोल्या, न्यू मत ना करो मेरे गैल में। एक बात में राजा उत्तानपाद क्या कहता है, क्या लिखा है, क्या कहा? ऊँट के गल में बूट बांध दिया। मैं क्यूकर मुँह घालूंगा। मेरे हाथ हथकड़ी, पायां बेड़ी, मैं किस तरियां चालूंगा। ऊँट के गल में बूट बांध दिया, क्यूकर मुँह घालूंगा। हाथ हथकड़ी, पायां बेड़ी, चालूंगा। ऊँट के गल में बूट बांध दिया, क्यूकर मुँह घालूंगा। मेरा हाथ हथकड़ी, पायां बेड़ी, किस तरियां चालूंगा। के रे, राजघराने के अंदर जन्म लिया मैंने, 70 साल तक राज कर लिया, लेकिन इसा जुल्म मैंने पहली बार देखा। छोटी रानी सुरुचि की तरफ इशारा करता है कि रे, उस पंचों के अंदर तेरे को परणाया, अब तू इसा जुल्म कर रही मेरे साथ में। पहले नंबर पर क्या कहता है, क्या कहता है? और राजघरां में जन्म ले लिया। राजघरां में जन्म ले लिया। या किस्मत सोई लेके पंचां के मां फेरे ले लिए। चादर धोली लेके बूटां में शिकारी के जा, बोया गोली लेके, गाम बजाना मंगते फिरे, चादर धोली लेके, गाम बजाना मंगते फिरे, चादर धोली लेके। कान भी भूखा, तू भी भूखी, कान भी भूखा, तू भी भूखी। मैं किस तरियां खाऊंगा? ये हमारे आदरणीय ने नाम नहीं बताया, 50 रुपए से मान सम्मान किया है। बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। 2 नंबर पर निमलेख के मत जाएंगे ना, ये दुनिया के अंदर कहावत है, न्यू कहा है कि जितना छोटा उतना ही खोटा। रे तू जितनी छोटी थी, तन्नै उतनी खोटी बात कर दी। 2 नंबर पर क्या कहता राजा उत्तानपाद? और सदा जीवै, उसका पाणी सदा जीवै। जो आप भया करै सै, जिसकै लागै चोट जिगर में, आप सह्या करै सै। और बिना होण का काम करावै, जो दुख ल्याया करै सै। जितना छोटा उतना छोटा दुनिया कह्या करै सै। जितना छोटा उतना छोटा दुनिया कह्या करै सै। थोड़ा बहुत रहा, थोड़ा बहुत रहा, कोई किस तरियां साथ है कितना प्यारा, कब लगता है जीवन थोड़ा। तेरा साथ है कितना प्यारा, कब लगता है जीवन थोड़ा। तेरे बिना लगन में हमें आना पड़ेगा दुनिया में दोबारा, हमें आना पड़ेगा दुनिया में दोबारा। हाँ, ये बोले क्या लाई? इस बाग के अंदर तू मेरा डांट मारे है, क्या मतलब है? अरे, ये जितनी प्रजा खड़ी है, इनके मन में एक इच्छा थी कि राजा उतानपा दूसरी शादी कर ले। आज राजा उतानपा का लड़का हो जा, इस राजकाज ने संभाल लेगा। के रानी, तू कद जामैगी, कद मैं उसके लाड करूंगा। तन्नै पहले ही झगड़ा कर दिया। तीसरे नंबर पर क्या कहता है? क्या लिखा? और मेरे महलां में, मेरे महलां में घोर अंधेरा। मेरे महलां में घोर अंधेरा। या खाली खाट पूत की, सारी प्रजा खुशी मनावै, देखै बाट पूत की। मन्नै मरते नै ब्याह करवाया, बाकी आठ पूत की। कहाँ गई ना खरी बात में, आठ पूत की। कहाँ गई ना खरी बात में, आठ पूत की। रामपुर से भाई मोनू 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। और जब राजा उत्तानपाद ने इतनी बात कही, छोटी रानी राजा उत्तानपाद की तरफ करड़ी करड़ी देखण लागी, न्यू देखे करड़ी मत देखे, ऐसा कोई जुल्म नहीं किया मन्नै। और रै बुढ़ापे में कित न्यारी कर दूं, इसनै कित भेज दूं? आखिरी नंबर पर क्या कहता है, क्या लिखा? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। मत मेरे कानी, मत मेरे कानी आँख करे, मत मेरे कानी आँख करे। मेरा पैनी से न चाल जागी, बूढ़े बारे न्यारी करके या करके फैल चाल जागी। मन्नै मरते नै ब्याह करवाया, मेरी ताकत पे चाल जागी। न्यू सोचूंगा। ल्यूं।